15 दिन के अंदर फाइनल हो जाए स्टार कास्ट मोर। लेकिन दीपक ला कोई भी कहानी पसंद नहीं आइस। 30 अप्रैल झन भूलो माँ बाप ला रूप पर्दा में आ जाही। तो एंटरटेनमेंट भी रही और दर्शक रो भी दिही कई जगह पे। फौजी 2 आए, हाँ, हाँ। वो लेडीज मन पसंद करिन तो देख पिक्चर हिट हो गए ना। अब ज्यादा मजा आथे, काबर कि अब मैं जय जोहार संगवारी हो, लगातार आपके कमेंट और लगातार आपके मांग के वजह से अब झन भूलो माँ बाप 2 आने वाला है संगवारी हो। हमारे साथ में है सतीश अंकल, ग्रैंड तरीका से स्वागत है। आप बड़ा बहुत बहुत धन्यवाद। कैसे हो सर आप मन? अभी तबीयत ठीक है, मस्त एकदम फिट हो गया हूँ। पिछले साल तबीयत खराब रहिस हे, हाँ, हाँ। थोड़ा फिट नहीं रहे हूँ, तेकर से झन भूलो माँ बाप ला के शूटिंग नहीं कर पाया मैं, 2 के शूटिंग नहीं कर पाया। अब फिट हूँ, अब अभी कोई तकलीफ नहीं, अब बनाऊँ पिक्चर। सर, झन भूलो माँ बाप 2 लेकर आत हव, खास का वजह है, एकदम बताओ। अरे, वो कल्ट पिक्चर है यार, छत्तीसगढ़ के ऐतिहासिक पिक्चर है। सब झन वो पिक्चर पसंद, बहुत झन तो मोर बेस्ट पिक्चर है कहते कई झन वो लोग। जी। झन भूलो माँ बाप ला 2, झन भूलो माँ बाप ला। और सब जी दर्शक के डिमांड रहिस हे, एक भाग 2 आना चाहिए, झन भूलो माँ बाप 2 आना चाहिए। तो अब अगले साल 30 अप्रैल झन भूलो माँ बाप ला रूप पर्दा में आ जाही। लगभग 25 बरस हो गए सर अपन ला फिल्म बनात। वो समय फिल्म बनात रहे तो कैसे फील होत रहिस हे और अभी के टाइम में कैसे फील होत हे? मतलब पहली ज्यादा मजा आत रहिस हे आप मन ला कि अब ज्यादा मजा आथे फिल्म बनाए? अब ज्यादा मजा आथे, काबर कि अब मैं काम करता हूँ, पारिवारिक माहौल में काम करता हूँ। जी। पारिवारिक माहौल मतलब जतका कलाकार हैं सब छत्तीसगढ़ के हैं, जतका टेक्नीशियन हैं सब छत्तीसगढ़ के हैं। पहले कलाकार तो इहें के रहे, लेकिन टेक्नीशियन पूरा बम्बई से बुलाए ल पड़े झन भूलो के टाइम में। तो उनकर से ज्यादा मजा मोला छत्तीसगढ़ के टेक्नीशियन से काम करे में मजा आथे। वो जो अपनापन उनके साथ रहथे ना, वो उनके साथ नहीं रहे। तो ये फर्क है। दर्शक के मन में एक सवाल उत्पन्न होत हे सर कि ये झन भूलो माँ बाप के कहानी कैसे हो सकत हे? अब कहानी ल नहीं बताऊं, जैसे बस अतका जान लो कि ये भी माँ बाप के जो त्रासदी है, वो कभू खत्म नहीं हो। आज जब से दुनिया बने, तब से आज तक माँ बाप के दर्द ला उनकर लइका, ओकर परिवार कभू कभू नहीं समझ पाए, गलती हो जाथे, भूल हो जाथे। और ओकर जो माँ बाप ला तकलीफ हो जाथे। तो वो दर्द, माँ बाप के जो अकेलापन के दर्द है, ओकर पिक्चर रहिस हे झन भूलो माँ बाप ला 2, इहू झन भूलो माँ बाप ला, ये झन भूलो माँ बाप ला 2, इहू इसने कहानी है। जी, तो पूर्ण रूप से ये फिल्म पूरा पारिवारिक रहने वाला है। पूरा पारिवारिक है, फुल धमाल एंटरटेनमेंट जैसे रहथे, झन भूलो में भी फुल एंटरटेनमेंट रहिस हे, वैसे एंटरटेनमेंट भी रही और दर्शक रो भी दिही कई जगह पे। फाइनली कब लेकर आने वाले सर? 30 अप्रैल 2027 में पिक्चर आवत हे। स्टार कास्ट की बात करबो सर, कौन कौन दिखने वाले? अभी स्टार कास्ट फाइनल नहीं करे हूँ, जैसे ही फाइनल हो जाए मैं बताऊँ। 15 दिन के अंदर फाइनल हो जाए स्टार कास्ट मोर। जी। लोगन मन कमेंट करत रहिथे सर कि ले शुरू हो गए मया कहानी यूट्यूब में कब आए ऐसे करके। नहीं, वो तो मोर पिक्चर जो बनाथों ना पिक्चर ला, वो पिक्चर ला मैं यूट्यूब बर नहीं बनाओं, जी। ओला बनाथों मैं टाकीज बर। जी। तो अभी साल 2 साल और इंतजार करे पड़ी। तो का सर एक बार फिर से री रिलीज करे के सोचत हव आप मन वो फिल्म ला? काबर कि लोगन मन जो है बहुत ज्यादा और एक देखे के एक्साइटमेंट जतात हवय। नहीं, नहीं, जतात तो हैं, लेकिन का है कि अतका पिक्चर आथे, हर हफ्ता एक नवा छत्तीसगढ़ी पिक्चर आथे ना, तो ओला लगाए के मोला टाइम नहीं मिलत हे। लगाहूँ तो सब मोर दोस्त यार हैं सब झन, जब तो वो मन बुरा मान जाही। पूरा तैयारी रहिस भाई इस साल लगाए के। जी। अब जून जुलाई में लगाए के पूरा तैयारी रहिस हे वो पिक्चर, फिर मैं पोस्टपोन कर दे हूँ। भविष्य में जब भी खाली समय मिली, वो पिक्चर ला जरूर लगाऊँ मैं। सर, दीपक सर अभी हाल ही में अभी कोई फिल्म में दिखत नहीं, आपके फिल्म से आए रहिस हवय और अभी नहीं दिखत है, तो का ये फिल्म में आपके रहने वाले हैं? दीपक ला वो समय साइन करे लाइन लगा दे रहिन प्रोड्यूसर मन, लेकिन दीपक ला कोई भी कहानी पसंद नहीं आइस। जी। जो बताइस मोला, बताइस कि भैया मोला कोई कहानी पसंद नहीं आए, एको झन की कहानी पसंद नहीं आई, और जब तक मोला कहानी पसंद नहीं आए, मैं नहीं कर सकूँ, मैं चार्ज नहीं हूँ, मजा नहीं आए। बोला, मोला पैसा पे काम नहीं करो, हम जो रहन सहन जीवन शैली पे मैं पैसा कमा लेता हूँ, ऐसे बताइस भैया। जो बताइस कि ओकर कहानी मोला पसंद नहीं है काकरो पिक्चर के, तेकर सेती नहीं करिस हे वो। तो वो बहुत चूजी है, ये मामला में बहुत सिलेक्टिव है वो। जी सर, 25 वर्षों से आपके अनुभव जानना चाहबो कि छत्तीसगढ़ के दर्शक मन सबसे ज्यादा किस तरह के फिल्म देखना पसंद करथे, पारिवारिक या लव स्टोरी या कुछ अलग केमिस्ट्री के ऊपर? लव स्टोरी और पारिवारिक दोनों जोनर के पिक्चर यहाँ खूब चली। काबर ये पिक्चर ला महिला मन देखथे। लेडीज मन देखथे ना। हाँ, हाँ। तो लेडीज मन देखथे, जैसे अभी फौजी 2 आए हे, हाँ, हाँ। वो लेडीज मन पसंद करिन तो देख पिक्चर हिट हो गे ना। जी। तो वैसे लेडीज मन, माई महतारी मन ला सलाम भाई, वो जय जोहार। सर, बहुत से लोगन मन कमेंट करथे कि का बार बार पारिवारिक लेकर आथे फिल्म ऐसा करके, और पारिवारिक फिल्म ही शानदार पांचवा सप्ताह चलत मयारू भौजी, का कहना है? एक कहने वाला दू चार झन हे, वो हर पिक्चर में कथे, "का लव स्टोरी बनाते हो का?" और देखथे वही ला। देखे जाथे लव स्टोरी, अलग अलग बनाथे पिक्चर। देखो दंतेला बनाइस अलग, देखे ल गिन का? नहीं गिन। नहीं गिन। तो ऐसे रथे, माटी पिक्चर बनाए रहिस हे बस्तर के नक्सलाइट के ऊपर, वो लोग कोई देखे ल गिन का? नहीं। कोई बार बार मोला बोलथे, "नक्सलाइट पर पकड़ पिक्चर नहीं बनाओ।" एक झन आदमी बनाइस तो लोग देखे ल नहीं गिस कोई। तो ऐसे नहीं, ये सब पारिवारिक पिक्चर भी ज्यादा पसंद करही। संगवारी हो, हमन तो बहुत ज्यादा एक्साइटेड हो गए झन भूलो माँ बाप ले लेकर। और आप मन के कितना ज्यादा अगोरा है, कमेंट करके बता दव। का विशेष बोलना चाहत हो सर? बस बहुत खूबसूरत पिक्चर बनात हों, जैसे हमेशा बनात हों, और आप सबके प्यार, आशीर्वाद, दुलार झन भूलो माँ बाप ला 2 ला मिल जाए। अगले साल 30 अप्रैल के आवत हे, रिलीज हो जाही। जी। धन्यवाद। Thank you sir.